तो हमिन रुकना, हमिन आज कल्याणी काटे का ही बिहान बिहान बिना दतुन ना पत्थर कर ले। तो खाली पेटे आवे के लागल की नियम से, तो हमिन उसने खाली पेटे आही। और आज एखान कल्याणी के लागिन का का लागेला से के हमिन काटब। तो फास्ट एखान हमिन साल के डायर के साल पतई काटे का आही, साल डायर। तो के कैसन करके नियम कर के काटे के लगी, तो से के तुहिन के दिखाबू, तो तुहिन वीडियो में बनल रहबा। तो एखान मैं दिखा के कोशिश करत हूँ। तो फर्स्ट टाइम साल के गाछ में सुता के खान 3 बेर मिरही। इस साल के गाछ के हमें एखान एकर में पैसा देवे के लागेला नियम से, हमें पैसा देवत ही। और एकर में अरवा चाउर के छिटे पड़ेला, के 3 बेर छिटे पड़ेला। बाद में ही हमिन के गाछ में चढ़ के ओकर डायर के काटे के लागेला। तो हमारे दादा को गाछ में चागो थे एखान साल डायर काटे के लिए। कहल जाएला कि साल के गाछ से हमिन के अनुमति लेके पड़ेला और ही डायर के काटीला। ओहे कारण से ही हमिन आगे उकर में सूता 3 भौरी बांध के पैसा दी के अरवा चाउर छीट के डायर के काटीला। और और दो लगे काटनी, और दो लगे आगे बढ़े कर। हाँ सही वाला काटा थी, दिखा ना प्रूफ नहीं। चार गो और गो और कई तो नहीं तनिक जगह। तो हमार साल गाछ के डायर कटाल हो गलक। तो एखन साल गाछ के डायर के हमिन 5 गो कटले के समटा। और एखन उखो 4 गो और एखन चल जाब दूसरा जगह। एखन हमिन और दूसरा जगह चल अली। बांस जंगली बांस कर डायर लागल की क्या, तो जंगली बांस के डायर काटे के लिए हम एखन जंगल में आही। तो एखन जंगल में आए कि हमिन जंगली बांस खोजो थी। बांस तो मिल गलक पर ओकर जे नियम से लागेला ओकर अगल नी फुरा ठेक चाहिए। तो इके मरवा अंगना में गड़ल जाएला इमन के सबके मिलाए के। तो हमिन देखे सकल ई जंगली बांस के झूठ आ रहे, लेकिन हमिन के तो जंगल तो बहुत झूठ है पूरा। तो हमिन जंगल में जात ही एखान काले कि हमिन के वो इमेजिन हमिन के ज़रूरी है कि नियम से हमार आदिवासी के कल्चर में ये सब चले। जंगली बांस के डायर। तो हमें फिलहाल बांस के थप के पाइए गेली। तो एखन काटब कैसन से के सोचती, कैसन करके काटल जाए। इतना बगरा झूठ ना चघाल जाते ना कोनो ओ दूला में ना दिखिल। ये तो आहे लंबा लंबा आगल तो हमें निया आ ही ठीक है, लेकिन बांस के बांस तो हमें के ई वाला में भी नहीं मिलक। एखन चल जाब और आगे जहाँ दिख रही हुए चल जाब और दू जगह और गही। तो हमें एखन ऊ वाला जगह में चल जाती। रौरी अगर देखे चाहला कि कल्याणी में का का लगेला तो ये वीडियो के लास्ट तक देखवा जरूर, नहीं तो अगर वीडियो के स्किप करवा तो तुहिन जाने नहीं सकबा कि एकर में का का लगेला। तो हमें तो साल के डर कट रही थी और एखान काटे जाती जंगली बांस के डर, तो ओके नहीं पाओ थे से कारण से खोज पड़ती जंगल के भीतरे ढुक के हमें। तो एखान आए गली जंगली बांस के डर काटे ले, तो यहाँ पुग गली। तो देखो तो यहाँ आहे कि नहीं खे। तो हियो भी हम इनके नी दिसो थे। दिसला मीन आली तो बहुत भीतरे तक जंगल, लेकिन बांस के डायर नहीं पाली। खन फिर और जाती पुरना जे जगह में हमें आगे जाए रही वही जगह में जाती और हुए खोजे के कोशिश करब एखन। जैसन कि एखन एगो अगल में कोनो टूटल नहीं खे, तो ई वाला के हम एखन काटब। तो सेम जैसन हमें उके नियम कर ले उसने हियाँ एखन सूता बांधब 3 बेर, सूता के 3 भरी मेरहब। तीन भरी तो हमें निकर में कुछ नियम करो थी कि बांस के थोप के सूता से 3 भरी एखन मेरे लगी। इ नियम कर करे के मतलब ये होला कि हमिन वो बांस से हमिन परमिशन लेवो थी लेविल और बांस के हमिन काटीला। ये हमार आगे से ये नियम चालो थे। तो एखन इकर नियम का तो मैं लेकिन मैं तो वीडियो बनाए के लाई हो तो इनके देखा के कारण से तो मैं एखन नहीं काटत हो। अगर मैं काटत हो तो देखे नहीं सकबानी से कारण से दुई भरी होला एखन तीसरा भरी रनिंग चालत है। तो 3 भरी हुई गेलक। 3 भरी होए के बाद में एखन के यहाँ सूता के बांध देवे के पड़ी। तो सूता बंधल तो वही गेलक। तो एखन निकर में और आगे पैसा के देवे के लागल की क्या, तो आगे पैसा के देव हमें। हाँ तो पैसा दे दिली हमें ने दे। तो पैसा देवाल पीछे एखन अरवा चाउर देवे के लागेला, तो अरवा चाउर देवाल हो गेलक। एखन हमें निकर डायर के काटब। तो हमार बांस कटल तो हो गेलक। एखन हमें के और एक और भी काटे के बई छे, तो और भी काटे के ले जाब एखन। तो ओके काटे के ले जाए एखन हमें के और दूसरा जगह जाए के लगी। तो अगर तुहिन वीडियो के लास्ट तक देखते रहबा तो पता चल जाए हमें का का काटो थी, नहीं काटो थी। से आंबा गाछ काटे चल आली, देख सकला। तो नियम में एखन आंबा गाछ के हम जैसन उ वाला मन के नियम में कर ली, जैसन सुता के 3 भरी मिलली, उसने 3 भरी में रहब। तो इ दादा को 3 भर तो सुता बंधल तो हो गलक। तो एखन निकर में पैसा रखी। तो देखे सकल हियाँ पैसा रखलक और एखन हियाँ चाउर देवत है और एखन चाउर देवार हो गलक। एखन गाछ से हमें परमिशन ली ली और एखन हमें गाछ के डार के काटब। एखन डार काटे के लिए गाछ चाक होते, पूरा कष्ट करते। कल्याणी काटे भी बहुत कष्ट होएला। आदमी मन कही दन कल्याणी काटे, कल्याणी काटे। इतना ऊपरे चाहिए घा देखे सकल तुहिन, बहुत ऊपरे चाहिए गाछ। ई गहे के गोड़ाहार और कहाँ वो आदमी हरवाते हुआ ते हुआ। एक टाइम में एगो बांदर रहे। हमें चलाली कई साल को गाछ के डायर काटे के ले, तो ओके भी एखन हमें नियम करब, सुता से 3 भरी मेरहब। सुता से 3 भरी मेरे के बाद में के काटे के लागल। तो हमें अपन नियम के करो थी, तो रउरे देखे सकला कैसन करे के लागल। एकर गाछ तो और भी बड़का बड़का होएला, लेकिन एखन ई सीजन में एखन नहीं खे, तो हमें हिये से लेगो थी। सुता मेरहाल हो गलक। सुता मेरहाल के बाद में एखन हमिन के हियाँ पैसा देख लगी। तो हमिन पैसा दी दिली हियाँ गाछ के और पैसा दे के बाद में एखन हियाँ अरवा चाउर दो थी। अरवा चाउर दे के बाद में चाउर छिटल होलक। छिटे के बाद में एखन हमिन डायर के काट के लेगोप। काटने आगल। मैं चल आली सीधा गाछ, जेके कहे ना सीधा गाछ। तो सीधा गाछ तो इस जगह सीधे है, बहुत ऊंचा है, तो इके काटे तो बहुत मुश्किल है। फर्स्ट हमें निकर में अपन नियम करब, नियम जैसन कि कर आगे नियम मन के कर ले, सेम उसने नियम के करब। करे के बाद में ही हम इन्हीं गाछ में चाह के गाछ के डार के काटब। तो कहल जाएला शादी में सीधा गाछ नहीं रहल से शादी नहीं होएला। न शादी हुई लेकिन दूसरा नियम में हुई, हमारे आदिवासी के नियम में से नहीं हुई। तो हमन के गाछ बहुत ही महत्वपूर्ण है, तो पहले सीधा गाछ बहुत जरूरी है हमन के लगे। तो एखन हमर नियम तो मोटामोटी सुता मेरहाल हो गया। एखन हियाँ अरवा चाउर पैसा देके हमार ई सीधा गाछ के काटे डार के काटे के लगी और का। तो यहाँ। पैसा देवाल होते। हमेशा ये सब नियम करे पहाड़ पूर्वे मुहड़ा के ही करे पड़ेला। तो यहाँ चाउर छिटोथे, चाउर छिटल हो गला। एखान हमिन इकर डायर के काटब। Kata kata kata. चल। ओ हाँ, मेमोरी फुल हो। तो बिहान से हमिन एखान तक कल्याणी काटे के लिए निकल रही। तो एखान जाए के हमारी पूरा सामान नहीं पूरा सब एखान जुगाड़ होलक। तो जुगाड़ होए के बाद में देखे सकाल एगो एखान आंबा के ओ साल के डायर है के, एकर बाद में जंगली बांस के डायर, एकर बाद में एगो है के सीधा गाछ के डायर, एकर बाद में आंबा का डायर, ओकर बाद में कई साल को के डायर हर है के आगाल हर, और यहाँ दुब्बा घास है। ये सबे के मिलाई के सूता से बांधल जाइए। और का हाँ? लंबो सुपर ठोका, लेकिन काट के आवाल के बाद में एखान लोटा पानी देवे ना नियम से। तो एखान हमें धोवाइक जाप नहीं लगी गड़ धोई नहीं लगी लोटा पानी।